इसराइल तरफां 11 लाख फलस्तीननि खे गज़ा जी पटी ख़ाली करण जे लाइ 24 कलाकनि जो अल्टीमेटम। इसराइली फ़ौज जी बमबारी सबबि शहीद फलस्तीनी जो अंग 1570 थी वियो। 7000 खां वधीक माण्हू ज़ख़्मी। हमास जे हमलनि में मारिजल इसराइलियुनि जो अंग बि 1300 खां वधी वियो। इसराइली फ़ौज जो चवणु आहे त आम शहरी संदन दुश्मन न आहिनि। हमास जे वेढ़ाकनि खे बर्दाश्त न कयो वेंदो। अमरीका विच ओभर में छिकताण जे ख़ात्मे लाइ कोशिशूं तेज़ करे छॾियूं। अमरीकी परॾेही वज़ीर एंटोनी ब्लिंकन जी फ़लस्तीनी सदर महमूद अब्बास सां मुलाक़ात। इसराइल ऐं हमास विच में छिकताण जे ख़ात्मे ते ॻाल्हियूं। सिंध जे निगरान वॾे वज़ीर मक़बूल बाक़िर तरफ़ां मुख़वी अहलकारनि खे फ़ौरी तौर बाज़ियाब कराइण जो हुकुम। गैर क़ानूनी परॾेहिनि ख़िलाफ़ कॉम्बिंग ऑपरेशन शुरू करण जी हिदायत। अमन अमान बाबति आला सतही इजलास। आईजी सिंध ऐं कराची पुलिस तरफ़ां अमन अमान बाबति ब्रीफिंग। मक़बूल बाक़िर जो चवणु आहे जेकॾहिं थाणनि जा SHO अग़वा थींदा त पोइ अवाम जो छा थींदो। पुलिस अहलकारनि खे अग़वा सां सिंध सरकार जी ख़्वारी थी आहे। सिंध जे समूरनि थाणनि खे बहितर कयो वञे। निगरान वॾे वज़ीर जस्टिस रिटायर्ड मक़बूल बाक़िर तरफ़ां मुख़वी अहलकारनि जे बाज़ियाबी लाइ ॾिनल मोहलत ख़तम। शिकारपुर पुलिस कोटशाहू थाणे जे SHO समेत ॿियनि अहलकारनि खे बाज़ियाब कराइण में नाकाम। वाक़े जो केस दाख़िल थियण बावजूदि ॾोहारियुनि ख़िलाफ़ ऑपरेशन शुरू न थी सघियो। धाड़ेल पंहिंजे साथी महर बडाणी जी आज़ादी ताईं मुख़वी अहलकारनि खे आज़ाद न करण ते बज़िद। कंधकोट भरिसां कारे तकरार तां हथियारबंदनि जी फायरिंग में हिकु ॼणो क़तल। हथियारबंदनि अहमद अली गोलो खे गोलियूं हणी क़तल करे छॾियो।